धार्मिक, सांस्कृतिक लिसें ऐतिहासिक शहरया रूपय् म्हसीका दुगु यल देय् नेपाःया प्राचीन शहर खः। अनुपम कला नगरीया रूपय् नांजाःगु यल देय्‌यात स्वनिगःया दकलय् पुलांगु शहर कथं नं कयातःगु दु। थ्व शहरयात प्राचीन कालनिसें आःतक ई कथं यल, युबग्राम, ललितपत्तन, ललितापुरी, मणिगल, पाटन धकाः नं नां छुनातःगु दु। यल नां न्हापांम्ह किराती जुजु यलम्बरया नामं तयातःगु धकाः धाइ। थ्व शहरया प्राचीनताया बारे प्रमाणित रूपं प्रकाश याइगु पुरातात्विक स्रोतत नं इलय् ब्यलय् लुया वइच्वंगु दु। थ्व हे दथुइ यलया मंगलय् दुगु भिंद्यःया देगः न्ह्यःने वंगु पुस 5 गते छगू ऐतिहासिक ल्वहंपौ शिलापत्र लूगु दु। देगः न्ह्यःने धःया लागि जमिन म्हुयाः पाइप जडान यायेगु झ्वलय् 10 गू फिट ति क्वय् 4.5 फिट ति तज्याःगु 1400 दँ ति पुलांगु ल्वहंपौ लूगु खः। पुरातत्व विभागया पूर्व उपसचिव लिसें लिपि विशेषज्ञ श्याम सुन्दर राजवंशीं थुगु ल्वहंपौयात कयाः अध्ययन यानाच्वनादीगु दु। अखुन्हु 5 गते दिनय् लुयावः, अले जि 6 गते वयाः स्वइबलय् थ्व शिलालेख लिच्छविकालीन शिलालेख खः। थुकी 15 पंक्ति अभिलेख दु। थ्व चाहिँ अंशुवर्माया पालय् शिलालेख खः। थुकी चाहिँ स्मारक, वृषदेवं दय्कूगु, उकिया चाहिँ मेन्सन जुया, थुकी उल्लेख जुयाच्वंगु दु। वृषदेव राजकारित धकाः धयातःगु दु। अय्‌जुयाः थ्व वृषदेवं दय्कूगु स्ट्रक्चर चाहिँ थन दु धइगु चिज चाहिँ थुकिं चाहिँ प्रमाणित जुल। थुगु ऐतिहासिक ल्वहंपौयात आः पाटन म्युजियमया परिसरय् दुगु मू चुकय् तयातःगु दु। पाटन म्युजियमया निमित्त कार्यकारी निर्देशक सुरेश लाखें विज्ञतलिसे परामर्श कयाः आखः मस्यनीगु कथं ल्वहंपौलय् दुगु सिमेन्ट लिकायेगु कुतः जुयाच्वंगु धासें थुकिया संरक्षणया लागि नं सहलह जुयाच्वंगु धयादिल। झीगु थ्व संस्कृति इतिहास लागि गौरवया खँ खः। यल लाय्कू दुने वर्ल्ड हेरिटेज साइट जुन विश्व सम्पदा सूचीके सूचीकृत जुयाच्वंगु थासय् छगू इन्फ्रास्ट्रक्चरया रूपं दय्केत्यंगु धःया व्यवस्थित यायेगु रूपं टाइमय् चाहिँ, समयके झीसं चाहिँ लिच्छविकालीन थौं स्वयाः 1400 वर्ष पुलांगु अभिलेख लुयावःगु दु। थुकिं यानाः थ्व पाटन दरबारस्करय् न्हापा न्हूगु हिस्ट्री छगू न्हूगु इतिहास खः। थुकित चाहिँ झीसं काये फु। थुकी चाहिँ छगू चाहिँ विहारया खँ ल्हाःगु दु। झीसं लेजेन्डया रूपं कयाच्वनागु विहारया खँ नं सायद थुकिं अझ प्रमाणित जुइ ला। आः थ्व यक्व वर्ष पुरे जुयाच्वंगु व सिमेन्ट विभिन्न किसिमं चाहिँ लगे जुयाच्वंगु जुन थुकी चाहिँ ब्वने चाहिँ पुरा कम्प्लिट ब्वने मफयाच्वंगु स्थिति खः। आः ब्वने लागि एकदम विज्ञ, लिपि विज्ञतय्सं, पुरातत्वविद, अले कन्जर्भेटर दक्व मिले जुयाः थुकी चाहिँ सरसफाइ ज्या जुयाच्वंगु दु। आः तकके आःयात चाहिँ थ्व केही समय लागि सुरक्षितया लागि चाहिँ पाटन संग्रहालय दुने, थ्व यलया मूल चोकय् दु। आः थन पिने धः दय् सिधय्काः छगू भिंद्यःया नं ज्या सिधय्काः धुंकाः थ्व छगू खुल्ला रूपं जुइबलय् स्थानीयतय्त चाहिँ छगू गौरवया किसिमं काये फय्काः थुकित चाहिँ पिने दरबार सुकारे तयेगु चाहिँ झीगु स्थानीय नाप सहलह जुयाच्वंगु, तर थुकी निर्णय जुइ चाहिँ बाकी दनि। आखः ब्वने थाकुगुलिं म्हासुगु अबिर तयाः ल्वहंपौलय् कियातःगु आखः ब्वनेत कुतः जुयाच्वंगु दु। लिपि विशेषज्ञ श्याम सुन्दर राजवंशीं आःतकया अध्ययनं जुजु वृषदेवं विहार दय्कूगु इलय् थ्व ल्वहंपौ तःगु खः धकाः खनेदुगु धयादिल। थुगु ऐतिहासिक शिलापत्रय् 536 सम्बत च्वयातःगु दु। 526 तकया अभिलेखयात चाहिँ फुक्कस्यां शक सम्बत, शक सम्बत धायेगु याना वइच्वन। अले 527 निसें चाहिँ अबलय् निसें हानं मानदेव सम्बत धाःपट्टि पिहां वल। अले धयागुपट्टि हिसाबं खँ जूबलय् अले थथे जयसिंह देवलय् चाहिँ 535 अभिलेख भेटे जूबलय् व अंशुवर्माया कुने हालेत मखु, थ्व अंशुवर्माया जुइ हे मखु धकाः इतिहासकारतय्सं अथे व्याख्या यानादिल। अले 536 हे अभिलेख चाहिँ गोकर्ण बालुवा गाउँ धाःथाय् लुयावःगु। अबलय् चाहिँ अंशुवर्माया जक नां दु, उकी शिवदेवया नां मरु। अय्जूगुलिं थ्व अबलय् चाहिँ व मानदेव सम्बत धयागु वःगु मखु, पहिलेया सम्बतयात चाहिँ छोटकरी रूपय् प्रयोग याःगु खनी धयागु चाहिँ व अभिलेखं पुष्टि याये धुंकल। जुजु अंशुवर्माया नं नां दुगुलिं थ्व लिच्छविकालया हे जूगु पुष्टि जूगु दुसा थुकी तयातःगु धर्मचक्र नं लिच्छविकालय् मंगल लाय्कू लागाय् विहार दुगु पुष्टि जूगु दु। थुकी वृषदेवकालीन अब्जेक्ट चाहिँ थन अवश्य दु धयागु चिज चाहिँ अंशुवर्मा नवाःगु कारणं यानाः वृषदेव धयागु ला मानदेवया नं तापाःबाज्या। मानदेवंनिसें जक झीगु इतिहास स्पष्ट खने दयावइच्वंगु, दसि दयावइच्वंगुयात आः मानदेवया तापाःबाज्याया नं दसि दत धइगु चिज चाहिँ थ्व शिलालेखं क्यनी। विहार द्वौ धइगु चाहिँ थ्व गु शिलालेखया च्वय्‌या सिम्बल खः, धर्मचक्र व मृगश्रावकया चिन्ह खः। उकिं चाहिँ थन चाहिँ विहार द्वौ धइगु चाहिँ उकिं क्यनी। थासय् थासय् गुम्बाहरू, गुम्बात दुथाय् जुल। अन फुक्क थाय् नं चाहिँ मृगश्रावक व निम्ह मृग व बिचय् चाहिँ धर्मचक्र चाहिँ सिम्बल चाहिँ तया तइतय्‌गु व विहारया चिन्ह खः। अय्‌जूगुलिं थुकिं नं व चिन्ह दुगुलिं अवश्य थन विहार दु धइगु चिजया, थ्व हे अब्जेक्ट चाहिँ, थ्व हे कम्प्लेक्स, थ्व हे धइगु विहार धाये थाकुसां थ्व क्षेत्रय् चाहिँ व हे शिलालेख ल्वःगुलिं थ्व क्षेत्रय् चाहिँ विहार दु धइगु चिज चाहिँ प्रमाणित जुल। थ्व ल्वहंपौया विस्तृत अध्ययन अनुसन्धान लिपा थप महत्त्वपूर्ण तथ्यत पिहां वइगु आशा यानातःगु दु।